तो का खुशखबरी बा डॉक्टर कहले बा अल्ट्रासाउंड के दू को जगह बच्चा बा तो ऐसा मेहरा के काहे बोलत जी मेहरा के ना हमरा खुशी के ठिकाने नहीं के गांव में डीजे बाजी हर एरिया में भोज चली बुझाई लो जानता नहीं जी हम नचबो करो तो तू नचबो तो हमहू ऐसे से ठुमका लगाई बुझाई ऐसे नचब जी तो सुनो आज जानता नहीं जी हम सोचत नहीं ना में चार बच्चा होके चार हे भगवान सुनो अब तारा पैदल ना ताकि टांग के ले चलो ना जी हम पैदल हम टांग ना ठीक बा चलो तार मैं तेल लगा दी तारा के चलो तो हाँ कहाँ चल गल हो आओ कोई बोलता है रतिया में ये भी डेढ़ बोलता है कहाँ हो नहीं आओ चलो देखो ये नहीं दुआरिया हो रही निमिया के दाढ़ी मैया लावेली झूलुहा आके झूली रे झूली ना सातो बहिना गावेली गीतिया की झूली रे झूली ना सातो बहिना गावेली गीतिया की झूली रे झूली ना झूलता झूलते माइक लगली पियासिया की चली रे भैली ना माला होरिया दौरिया मैया चली रे भैली ना माला होरिया दुवरिया मैया चली रे भैली ना सुतल बारू की जागल ए माँ लीन बूंद कना हमके पनिया पियई तू मालिन माई के पनिया पियई तू मालिन बूंद कना ओम क्लीम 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 स्वाहा ओम ह्रीं क्लीं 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 स्वाहा ओम ह्रीं क्लीं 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 स्वाहा ओम चामुंडाय नमः ओम चामुंडाय नमः ले लो माई हमार पुकार सुन लो माई सुन लो ओम ह्रीं क्लीं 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 ओम ह्रीं क्लीं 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 ए माई हमरा अगल बगल कोनो लइका फइके ना होई सन ए माई हमर पुकार सुन ले माई हमरा अगल बगल कोनो लइका ना होकी सन और खास करके हमार गोतनी के होखे वाला बा लइका सुनने के जलवा होखे वाला बा ओकर बच्चा मारे की रही मार दी है माई रोवा के खसी के बलि दे हम रोवा के पूजा चढ़ाई रे माई ओम ह्रीं क्लीं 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 ओम ह्रीं क्लीं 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 ओम माई लागत तो भोर होके वाला बा हमरा कब निकले दो न तो जनियो सन हमरा घर वाला नु भोरे आई है पड़ी लंघाई बस ओकरा के ओकर लइकन के पैदा मत होके दी हम मुआ दो नी के जय मां काली भर दे हमार झोली जय मां काली अन्हार एकदम हो गइल बा बारिश हो लगत बा कैसे कौन है रे रास्ता में मार पूजा में कहिए के रखले का
भयो अगरबत्ती बा यहाँ जला के फेंक देवल बिया पगला गइल बिया जलावत ज्यादा हमसे काम मतलब हम तो जात बानी गोरी भी कर सको आ गइल घूम तो तनी आराम कर ली का बोल पेटवा में काहे दर्द उभरता मीठा मीठा गैस बना ही लेबा का आज लोग तो ज्यादा हम खा ले बानी ये काहे दर्द उभर जाता ये जी सुनता नहीं नहीं आई तो जी अरे का तू बोले बोले चिल्ला का हो गई अच्छा अंतनी जी बाहर भीतर से पतन गए पेटवा में दर्द उभरता जी मीठा मीठा गैस बनैले हो ई तरह कहत नहीं कि ढेर एने ओने मत काम कर तू तो मना बोला अरे का हो गई ये जी बहुत ज्यादा दर्द उभरता दंजी भैया दंजी भैया अब देख तो भौजी का बन रे कहां मिले अंतनी वो पता नहीं गए पेटवा में दर्द उभरता भैया हमने डॉक्टर लिया कहीं का चल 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 मिला के चल भैया यही तो कहा बुझाता कि काम मर सफल हो गई गोली सन बुझाता अब हमरा जीव में जीव आई मतलब पूरा प्रॉपर्टी के मालिकी न हो जाए तो कर लड़का के हो जाए साल में ऐसा है अब तब खुशी के मारे काली माई के खोसी जरूर दे हम पेट में दर्द उखड़ल बा गोल दिया देखा का होखेला कोई का मरबे न करिया सन ओ भाई जब हमार न तक केहू के